योजना रुआ काम के भाई जानल जरूरी बा। जे भी छात्र तैयारी करे वाला बा, जो भी अभ्यर्थी बा तैयारी करे वाला, वो एकदम ध्यान से सुन ले। बीपीएससी 71वीं के पीटी के लिए 2 से आवेदन भरे के काम शुरू हो जाई। 1250 सीट अभी फाइनल भइल बा। ये आंकड़ा बढ़ी, अभी घटी ना बढ़ी। तो रउआ सब जून में फार्म भरे के शुरुआत कर दी। एमे कौन कौन पद बा समझ ली। वरीय उप समाहर्ता के 100 गो बा, वित्तीय प्रशासनिक के 79 गो बा, यानी 80 में से एक कम। श्रम अधीक्षक 10 गो, प्रखंड सहकारिता के 502 पद बा, सबसे बड़ा बा। अवर निरीक्षक, संयुक्त सचिव, निबंधक के 3 गो बा, ईख पदाधिकारी के 17 गो बा, पंचायती राज के 22 गो बा, प्रखंड अनुसूचित जनजाति कल्याण पदाधिकारी के 13 गो बा, राजस्व पदाधिकारी 45 गो बा, प्रखंड अल्पसंख्यक कल्याण के 459 गो पद बा। 1250 पद पे ये आवेदन लिहल जाई। 30 जून तक एक डेट बा, 2 से 30 जून। याद रखी, बहुत जल्दी परीक्षा भी हो जाई, आवेदन प्रारंभ हो जाई। 2 से 30 जून बता देनी। संभावित परीक्षा के डेट बा 30 अगस्त। बीपीएससी सब फाइनल कर चुकल है। ये आंकड़ा 1250 बढ़ी। ऐसे जो अभ्यर्थी एकरा में नौकरी चाह रहल बा, वो खासकर पर ध्यान रखो। एक और बहाली निकलल बा जो ना के ध्यान में रखे के बा, वो बहाली बीपीएससी के थ्रू ही निकलल बड़ुए। वो बहाली बड़ुए जिला सांख्यिकी पदाधिकारी के सहायक निदेशक प्रारंभिक परीक्षा ये भी हुई। ये भी 3 जून से 24 जून तक भरल जाए फार्म। तो तैयारी करे वाले लोग सावधानी होके तैयारी करी। सचिवालय के भी जो प्रशाखा पदाधिकारी के पद बा ओकरा पर वैकेंसी निकल बा, ओकरो पर ध्यान रखी। ये हो गल रोजगार से जुड़ल खबर।